जय श्री राम संगवारी हो, गुड मॉर्निंग। आप सभी का दिन शुभ हो। ये देखत संगवारी हो, कतका प्यारा मौसम हे, एकदम अच्छा लगत हे। हल्का हल्का ठंडी के एहसास होवत हे संगवारी हो। ये देखा संगवारी हो, आज हमन फिर आए हन दादू अउ मैं करके मॉर्निंग वॉक में। ये देखा, देखा संगवारी हो, सुबह सुबह के नज़ारा गांव के। कोई नहाए जात हे तो कोई घूमे निकले हे, तो कोई अपन अपन काम करत हे। ये देखा संगवारी हो, हमर गांव के शनिदेव महाराज। ये देखा बजरंग बली चौक, ए साइड जाथे मोहड़ी अउ ए साइड हरे हमर गांव। ये देखा संगवारी हो, देखा कुछ डेवलपमेंट होइस हे। ये देखा सुबह के नज़ारा, ये हर सुबह के नज़ारा। संगवारी हो, अभी हमन लाए हन माटी घर म चूल्हा बनाए बर, घर म नहीं, घर के बाहर चूल्हा बनाए बर। देखा संगवारी हो, ई चूल्हा ल बनाए बर हे, छबई करे बर, एकरे बर लेके आए हन। अब ठंडी आथे न संगवारी हो, तो घर के अंदर म ठंडी लगथे, त चूल्हा ल बनाही अउ बाहर म खाना ल बनाही, आगी तापत। फिलहाल एदे बनत हे अभी दाल। ये देखा संगवारी हो। संगवारी हो, हमर ब्लॉग ला देखे बर लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करहू। बने रहा हमर ब्लॉग पर। त संगवारी हो, जय श्री राम, हर महादेव, हर हर महादेव। त काय काय करत हव संगवारी हो? कमेंट करके जरूर बताहा ना। जय श्री राम संगवारी हो। देखा संगवारी हो, ये देखा। ई जगह संगवारी हो, सब आदमी मन जुरे रहिथे अउ बातचीत चलत रहिथे। ये देखा संगवारी हो, सब बैठे हवे, सियान मन, छोटे बड़े, सब लोगन मन बैठे हे संगवारी हो। ये देखा संगवारी हो, शाम के समय सूर्य डूबे के समय हो गए हवय। ये देखा, ये जगह सब सियान मन बैठे रहिथे संगवारी हो। रोज डेली के बातचीत चलथे। कहाँ है दादू बेंदरा? दादू, कहाँ है बेंदरा? ओ, ओती बा हे, ओती बा, ओती बा। है ना? ओही कथे ना बेंदरा? त बला बेंदरा ला। बला दादू। बला, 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 बला। बला, बला। त संगवारी हो, अब रात हो गए हे। हमर वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा संगवारी हो। जय श्री राम।